क़ौमी सलामती कमेटी पारां ईरान जे एटमी ठिकाणनि ते अमरीकी ऐं इसराइली हमलनि जी मज़म्मत कंदे गॾियल क़ौमुनि जे चार्टर तहत ईरान जे दिफ़ा वारे हक़ जी मुकमिल हिमायत जो ऐलान करे छॾियो आहे। इस्लामाबाद में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि क़ौमी सलामती कमेटी जो इजलास थियो, जंहिं में वफ़ाक़ी वज़ीरनि ऐं अस्करी क़यादत शिरकत कई। क़ौमी सलामती कमेटी जे इजलास जी पधिराई में चयो आहे त पाकिस्तान ईरान सां मुकमिल एके जो इज़हार करे थो। क़ौमी सलामती कमेटी जो चवणु आहे त एटमी ठिकाणनि ते हमलनि सां ख़िते में ख़तरा वधी सघनि था। गैर ज़िम्मेवाराणियुनि कार्रवाइनि सां वॾो तकरार जनम वठी सघे थो। IAEA जे हिदायत मूजिबि एटमी ठिकाणनि खे निशानो बणाइण खां पासो कयो वञे। इजलास में ईरान ख़िलाफ़ इसराइली जारियत खां पोइ पैदा थियल इलाइक़ाई सूरतहाल जो जाइज़ो वरितो वियो ऐं इसराइली कार्रवाइनि जी सख़्त मज़म्मत कई वई। क़ौमी सलामती कमेटी चयो त ईरान खे गॾियल क़ौमुनि जे चार्टर तहत दिफ़ा जो हक़ हासिलु आहे, जॾहिं त ईरान जे एटमी थाकनि ते हमला आलमी कानून ऐं गॾियल क़ौमुनि जे चार्टर जी भञकड़ी आहे। कमेटीअ जानी नुक़सान ते ईरान जी हुकूमत अवाम सां ताज़ियत जो इज़हार कयो ऐं इलाइक़ाई अमन ऐं इस्तेहकाम खे हथी ॾियण लाइ कोशिशूं जारी रखण ते इतफ़ाक़ कयो। ॻाल्हियुनि ज़रिए मसइले जो हल कढण ऐं आलमी कानूननि जी पासदारी जी ज़रूरत ते बि ज़ोर ॾिनो वियो।